तो ये बात बा कि आजकल के लड़की सबके ऐसन ऐसन लीला बा। आजकल के लड़की सबके ऐसन ऐसन लीला बा, साला लड़का सबसे ज्यादा लड़की सबके करेक्टर ढीला। मैं आप भैया सही कहता नहीं। आजकल प्यार ना प्यार के व्यापार चलता। एकदम प्यार के दुकान खुल गई बा, बड़ी बड़ी लीला करतरी सही प्यार का दुकान पर, माने इंस्टाग्राम पर से अपना कांटा में आटा लगा के जब फेंक तरी सा, ये कहू हाली में 20-20 जना के फंसाव तरी। एक्चुअली ये कुर्सी होती हाँ, एक के फिल्टर वाला फोटो देख के पागल आ गई। अब मार मैसेज पर मैसेज जब कर ले तो ले तो एगोड़ी के जाल में फंस गई नहीं। और ओकरा बाद जे 15-20 हजार काट के हमरा के ब्लॉक कैलक। एक रोज प्रेम कहानी चलता। आज एकरा से काल ओकरा से एक रोज प्रेम कहानी चलता। आई धंधा ई नया पर नइखे शुरू कैले, ई एकर खानदानी चलता।